तइसे लुरु पुटु, लुरु पुटु, वो शुरू कर रहा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का सुंदर से गोला, ते गोला सियाना हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भैया गड़बड़ नहीं करना। ते गोला का कहा? अइसन झन कर, अइसन झन, ये कहा, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चखनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। तुलसीदास महाराज की, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोरे देवा नारायण, मोरे देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बाजन कुमारा। सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो जयकार भैया निकल के हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। चलो, चलो, जल्दी नौहा खोरा बरात जाना। तब तो नौहाई खोरई, धोती, बंगाली, शेरवानी, मौर बांधे लग गे, अइसे वाला मौर से पानी वानी पिए बर डाल। वीडियो में डालना भी। दूल्हा देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांध। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। खोसरा लगा दी अउ ज्यादा हो गया ना, मौर कलपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपे? अइसे बताही त सौंपत बनी। झपिया के लुगरा, अब हाथ दे भेजे। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बना था सजा रहा। वो तो गाना बने हे। तब चेहरा छुपा के रखना, गोरी सजा के रखना, तेरे तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल। अब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाए। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अउ अब के गाना के बोले सकत, न सुने सकत, तमाशा हो गया। भगा के ले जाओ, मार रो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों। ये गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गई। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमंती तोला कइसे लागत हे? गरमात हे, कइसे लागत हे? तोला लागत कइसे, ओला लागत कइसे? अभी यहाँ दे, देवारी मानदारेन कातिक लगे, तो इसमें खुल्ला बइठे रहिथे का? कइसे? लेकिन कोन जनी मौसम का हो जाही, अउ आगे चल के का होही, तेकर कोई ठिकाना नहीं। आजकल तो बरसात के पता लगे, ना ठंडा के पता लगे। हाँ, 12 महीना गर्मी हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी ठंडा के दिन में इसने पसीना छूटी, पंखा लगाए लागथे, स्वेटर, कंबल, वहाँ जर्सी पहिर के बइठथे ना। कइसे? हाँ, लोग लइका मन तो उठते सूत जाथे ना। अलवा जलवा डोकरी ढाकरी नहीं निकले, आई, आई, आई। हम वही कर जुड़ा जब हम दई करी। कम ठंडा रही पहिली, ये 35 जिलेवा, बरा खावे जाड़। नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डारथे पानी। सकल डूबी के लाल लाल पानी, ओठर भसकत हे फूटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम कुर्सी, अइसने में कोन जही गिरवई अउ कुर्सी। पहिली ठंडा दिन में कुर्सी लगा अउ डोकरी दाई मन संग सुता, एक झन नाती पोटारे रहा, एक झन कहा, मैं कते का सुतहूं कते, मैं नहीं सुता तो कहा जगह नहीं हे ते। कइसे? हाँ, गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी। कइसे? हाँ, वो दोलगा खटिया, तरी धार कुर्सी लगे रहा, एती लहुटते, एती पीछे में आथे, एती लहुटते, पीछे में आथे, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत। डोलका खटिया में गा, अतका मजा रहा। एती लहुटे त बीचेच में आते, ए डहर कर लेते बीचेच में आते। अउ अभी सोफा में कई झन डोंगरी बाहर हो जाथे। वो तो बरोबर हे। हाँ, उंडत उंडत गए, आई, गुड्डू पापा कहाँ नाच करते? वो तो डोंगरी बाहर हो गए। अउ कहाँ उलट गए बेचारा, अब डोलका खटिया में उलट गए, वो तो कल आते बीचेच में आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, है नी? जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास महाराज के बराती निकले लगे। हाँ, पहिली पति बर गाय ना कहूँ भगवान समर्पण रहा। पहिली गाना के गाना में बड़ अंतर हो गे। तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। अब के गाना सब बिगड़ गे। पहिली पति बर समर्पण रहय, तो पति बर गाय तो भगवान ला समर्पण। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा। सब ला गाना हे अपन अपन पति बर। अउ जेनी बजही ना ताली समझ जा, वो खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे, ताला बजावे, हर चीज ला के मन पूरा करत हे का? आई, अभी देवारी बर, धनतेरस बर कम लेवा हे का? तब मोर बर ले दे दे राजा, अइसे कहिके लुगरा लेवा हे। अइठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर। अइ नहीं, माता प्रसन्न हे, तब घर प्रसन्न। हाँ, नारी बिगड़ गे, त घर बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला के मन पूरा करत हे का? मोर जान बर ये धान के मन बर नी ले का? अब तो कइसे सुकुरदुम हो गे तुम? नी ले, तई हमन मइके के पहिरत हन। सब बर तो लेथे का? मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। लागथे, मोला ताकत लागथे। वही फेंक दे रिहिस का? हाँ। नहीं आथे? हाँ। थोड़ा बढ़ा दे, वो मन टेंशन। नहीं, नहीं, आउटर आवाज कम हो जाथे ना। ओकरे से नहीं है। अपन साइड में खोलवा रहे हो, एक जन सेटिंग करो, तुमन चल दे बीच में दूसरा। वहाँ मन टेंशन में मरत हे। हाँ, चल, ठीक है। हाँ, खोल, आवाज में बढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती चले लगे हाथी घोड़ा रथ में। गांव भर के मन सब अपन अपन गाड़ी बइला निकाले लगे। तुलसीदास के बराती चले जात हे। पता ले जा रे, पता ले जा रे। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। चले लगे बराती। गरीब घर के शादी भैया सुंदर परघाई, अउ परघाई तब, हाँ, रत्नावली अउ तुलसीदास के गांठ जोड़ दी। हाँ, साखोचार शुरू हो गे। ब्राह्मण शादी, गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगल बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घोसिया के, तेला झन बला हुआ, बड़ चढ़वा थे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। सगा के तेकर बर कइसे व्यवस्था करथस? परात सोहारी, कपड़ा लत्ता, लत्ता ते होके तो दिया। अब देवता हे तो लक्ष्मी समर्पण नहीं करबे गा। हे नहीं, धर्म काम में लक्ष्मी समर्पण होथे, लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास हे। ये भी तो हमन आजकल काकरो परोपकारे नहीं करा। कइसे? दान पुण्य ला जाना नहीं, मंदिर देवाला में, हाँ, भक्ति हेच नहीं हे, काकरो सहायता करतेच नहीं हे, अउ लक्ष्मी के इच्छा करथन हम। अभी लक्ष्मी में कम पूजा करे होही, लक्ष्मी पूजा में जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। ते काकरो बर सहयोग नहीं करबे त तोर घर लक्ष्मी कइसे आही गा? अरे काकरो बर परोपकार करके देख, कोनो भूखा हे तेला भोजन तो करा। कइसे? कोनो जरूरतमंद हे ते कम से कम खड़े तो हो जा। लक्ष्मी का काम हे? सब ला भरपूर करना, ओकर पालन पोषण करना। अउ लक्ष्मी साथ में चाहिए त ओकरे संग व्यवहार करबे तब ते लक्ष्मी बनबे। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हरो नहीं। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन विश्वास नहीं हे का हो? अपन अपन घर के सब लक्ष्मी कथे। अई मैं नहीं जानत रहेंव बहिनी के से। तुमन अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? शादी हो का हे, नावा नेवनी पहिली आथे त कलश राखे रहिथे। कलश ले बेटी ला उंडा दे के जीवन में के घाम शादी हो जाबे ता, अउ वह 17 झन बनात रहे तो उंडाते थोड़े रहे। वो तो उंडा रहे, अब के घर ला उंडाही। तब बहू बेटी मन बिहाव हो का हो ना, त अपन अपन घर के लक्ष्मी हो। खंडहर हे तेल महल बनाओ, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना दे, तोर रांधे पूरे तोर दे पूर जाए। वो बहू का काम के जेकर नाम नहीं चलिस। माता पिता भाई बहन गांव भर के नाता रिश्ता छोड़ के आए अउ शादी हो आए अउ तोर बदनाम होई त कोनो मतलब हे तोर बर बिहाव होइस? कइसे? त 2 पैसा हे ते 4 पैसा बना, खंडहर हे ते महल बना दे, तोर आए से वो घर में बरकत हो जाए, लक्ष्मी के निवास हो, तब तो बहू के नाम रही। अरे जब ले हमर बहू आहे बहिनी, कइसे? हमर घर 2 पैसा बाँचत हे। हाँ, तब तो तोर नाम चलही का, सब परिवार ला छोड़ के आए त कोनो उही मकसद बर आए दादा। कइसे? लक्ष्मी बनो, त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। हमर गाँव म तुमन ला नइ कहूँ दाई हो। तुमन घबराव मत, हमर गाँव डहर कहा। त कई झन मन चोट्टी हे। घर वाला फुल पैंट ल हेर के अइसे टांग दिस नी, 500 गायब। कहाँ गिस रे मैं 500? हमन नइ जानन तो लंदरा पंदरा। अब बस स्टैंड डहर ले आए हस कहा दिया, अउ चोरा हे चोट्टी। हव, कई झन सुकुरदुम हो गे। अई, मैं तो देवारी बर चोराय रहेंव। कई झन के शक ले हो जाथे ना, मैं समझ जाथों बस ये कांड करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब पुलिस वाला मन कामे जानथे, उन्हें जानथे का? पुलिस वाला मन मंतर जंतर थोरे जानत हे, चोराय कहिके। वो बोलही तेमे शक ले हो जाही ना, ओकर हृदय धड़कन तेज हो जाथे, बस समझ जाथे, बस इही चोराय हे। अतका आदमी परखे पावर रही तब वो पुलिसगिरी करही। कइसे? अउ ओतका नइ जानत हे तब ते पुलिस उलिस नइ हो, बता देथे। ओतका परखना पड़ही, कते चोट्टा हे, कते ईमानदार हे ते। ईमानदार रही तेकर जबान हा लड़खड़ाय नहीं, ना ओकर नजर झुके नहीं, काबर गलतीच नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब जे मन में चोरही त ओकर मन में बोझ रथे। कइसे? हाँ, कुछ न कुछ समय वो गलत करही जो हड़बड़ही जो। तब तो बिहान में फंसथे, एक जगह अंते कही, एक जगह अंते कही, रटा रट पड़थे, तहाँ सोच बोल देथे। मैं टोरे रहूं दादा तारा। कइसे? त चोट्टी नी बनना हे, कहा भाई हो। हाँ, निवेदन। भाई, 500 रुपया बर का नाक ला खराब कर? वो तो तोला ओकरे बर लाने हे गा, सब खाना तोरे चे। ओकर आगू में सब पैसा निकाल अउ राख दे, कहीं कहीं का। त कइसे? त 500 बर काबर हाथ ला खराब कर? लक्ष्मी बनो। दो प्रकार की लक्ष्मी, एक दरिद्री लक्ष्मी, एक शांति लक्ष्मी। तो शांति लक्ष्मी ला अपनाना हे, जो प्राप्त है वही पर्याप्त समझ जाओ। कइसे? हाँ, अउ लक्ष्मी खोजे बर निकलबे नहीं, बड़े बड़े नइ बाँचिन, हमन का बात। सोन के लंका वाला भुंजा। अष्टलक्ष्मी के निवास रहिसे, उही लक्ष्मी का अपमान करिस, सीता के हरण करके लेगे नी, सब लक्ष्मी चल दिस। अरे तो का मोरे सम्मान नइ करत, कहाँ रहो? कइसे? वो तो लक्ष्मी हे, अउ नारी के सम्मान नइ करे, तेकर हाथ में लक्ष्मी नइ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन अच्छा व्यवहार कराओ, हाँ, मीठा बोले सिखाओ, मीठा सबसे बोलिए और सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। तब पानी अच्छा बना लेथे ना, तेकरे घर में लक्ष्मी के निवास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घर में टीका होय लगे तुलसीदास अउ रत्नावली के। यही धरा मा रे धरा में हो, आओ मोरो दाई, यही धरा मा रे धरा में, यही धरा मा रे धरा में हो, आओ मोरो दाई, धरा मा रे धरा में। दाई तोरा डोरी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। दादा तोरा हृदय देवा। दाई तोरा हृदय डोरी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। दादा तोरा हृदय देवा। अब मोरो दाई, दादा तोरा हृदय देवा। आओ मोरो दाई, दादा तोरा हृदय देवा। 51 में द्रव्य दान अर्पण करे पंकज साहू 50 रुपया, जीतू वर्मा 50 रुपया द्रव्य दान, रमेश सोनी साजा से 100 रुपया, गोविंद सिन्हा साजा से 100 रुपया, धर्मेंद्र रजक साजा से 50 रुपया, महावीर कपड़ा वाले यूपी से 100 रुपये द्रव्य दान, सनत वर्मा, हाँ, पहनडोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। महावीर राजपूत 100 रुपये द्रव्य दान, लता वर्मा 100 रुपया, गुप्त दान 100 रुपया, रेखराम आडिल से 101 रुपया, और गुप्त दान 51 रुपया, धनुष सिन्हा 100 रुपया, चंद्र कुमार सिन्हा 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घर में टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए भरा। जा जा मोर बेटी, अंगना में आए भरा। जा जा मोर बेटी, अंगना में आए भरा। मन ले सौंप दिन, कोन मन? कांक मन। हाँ, तुलसीदास अउ रत्नावली समय बितात हे। कांक मन कथे, अब महाराज कर रंधइया आ गे जी। हाँ, अब कथा भागवत बने सुनाही। कहाँ कथा भागवत? वो जब ले रत्नावली अइसे कथा भुला गे, बेथा भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? त भक्ति घलोक नारी हे, माया घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे, अउ जब ले रत्नावली अइस ना, माया झपा गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथा कहानी भुला गे, रत्नावली प्रेम में अतका आसक्त हो गे, कथा कहानी भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ, माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। लइका बना गंवा डारे खेल में। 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 जवानी जर गे काम के डब्बा तेल में। जवानी जर गे काम के डब्बा तेल में। लइका बना गंवा डारे खेल में। लइका बना गंवा डारे खेल में। जवानी जर गे काम के डब्बा तेल में। जवानी जर गे काम के डब्बा तेल में। गुनाह होही ना, तोला जन जन के गुनाह होही। गुनाह होही ना, तोला जन जन के गुनाह होही। कहाँ के तुलसीदास भक्ति भुला गे दादा, माया में झपा। हाँ। देखो गा, कते कर ले प्रकट होके गौ माता। वो कन्हो डहर ले अइसे खेद नइ देते हो दादा। हाँ, उदाहरण निकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसीदास अतका आसक्त हो गे, हाँ, रत्नावली प्रेम में, ते 2 साल ले तीजा नइ भिजिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, हरीश ले कहा गा भांटो, तीजा ले बर आए हों जी, अउ झोला में ठेठरी परे हे, तो झोला में ठेठरी धर जा घर। हमर घर एक सरवई गरवा गाय कोनो बांध दिए। 2 साल ले तीजा नइ भिजिस। कइसे? तुम्हर भेजथे नइ तीजा। तुम्हर हुलसी मान कथा। तीजा हो। हाँ, हम उपास लुगरा पाए बर काला नइ जाबे। ता 8 दिन के पहिली तैयारी करत हे, तीजा जाना हे। कम उपास हे का? माता मन के 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। का वह बेटा उपास। ओकर दुख ले निकला हे, बजरंग ले बेटी उपास को। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहा, तोर सेती उपास रहते बेटी, लुगरा कपड़ा लमरा देते यार। त उदान मिलेदार बोलो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा में रहिसे ले, भांची उपास, भांचा उपास। अब तीजा धरे बेटे तुम्हार, तीजा उपास हे, आधा रात ले करू भात। आधा रात ले करू भात, ते पूछबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे, धर लइका ला। हमन करू भात खाय जात हन। वो लइका ल पटक के रेंग दी, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात के खाबे पचही, कइसे? बिहनिया के पुजारी मन फुंदी के माछी खेदे। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे। अब बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, रमेश्वरी, कथे, काय दीदी? भैंसी दूध के चाहा बना देते यार, दिमाग ला झन चाट यार। ये बना के फिर पी देबो। फिर काकरो जांगर नइ चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे दादा। तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबावत हे। 4 बजे कतरा चूर, 5 बजे तुलसी चार दिया बार, 7 बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहा, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा खटिया खाल्हे लान देते भैया। त ते तो उपास मरबे बोझबे, पेट म लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे? कइसनो रहे कतरा खाए, खतरा रहे, उपास तो हवे। अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण जनम ले। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसे मन हे बपरी मन, उपास तो हव, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये तो माता जी मन के कृपा हे दादा, अउ उही मन भक्ति के स्वरूप हे। तुलसीदास 3 साल होगे तीजा नइ भेजत। हाँ, अउ वही तीजा मौका गा, तुलसीदास नगर डहर जाती होगे, ओतकी जुवार हरी सुख के आती होगे, दीदी, कथे आ हरी सुख आया, कइसे आय भैया? तीजा ले बर आंव दीदी, ते का रहा होगे भैया? तोर भांटो नइ भेजे तेला जानत हंव। तब तो हरी सुख कहे लगे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नइ जाबे, ते ओकर मुख ल देखे नइ पाबे वो। त दाई तबियत खराब हे कहि सुनहूं, त तुमन चुपे रहू। कोन हव कथे? चुपे रहे। रो डारिस गा रत्ना वाली। दीदी, हाँ, महतारी तबियत खराब हे कथे, बइठ हरी सुख, जहूं भैया की कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, अउ परोसी ला बता दिस, महाराज आही बता दूहूं बहिनी, मोर महतारी तबियत खराब हे, मैं मैहर जात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, चले लग गे रत्ना वाली हरी सुख, एती अच्छा छुरे पके बेरा पेलिस रत्ना, हाँ, तुलसीदास। देखे, संखरी लगे। रत्ना, ये रत्ना वाली, वो तो खसक गे, कहाँ का रत्ना वाली? संखरी लगे रहा। परोसिन आगे महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ गे रत्ना वाली? कथे ओकर मइके गे हे, ओकर भाई ले बर आ रिहिस। अरे, बिने पूछे चल दिस। मरे के एक झन खोजत रही तोला, ओकर महतारी तबियत खराब, संखरी ला ठेल लेतिस गा। संखरी निहरिस, बइठ गे। हाँ, संखरी निहरिस, रत्ना, तोर बिना घर हो जाबे बर कुदाथे वो कहा। तब रे, तब पानी बरसे लग गे, भादो के महीना हे दादा। तब सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चरात फुहार। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चरात फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चलात हे फुहार, सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चलात हे फुहार। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चलात हे फुहार। चिड़ी, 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 चिड़ी। बादर गरजे लग गे, पानी बरसत हे, यमुना नदी पूरा आगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसीदास चले लगे, रत्ना, मोला तोर से मिलना हे। ये पूरा पानी नइ देखत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वो तो प्रेम में आसक्त हे, ओला रत्ना से मतलब हे, पूरा पानी से का मतलब? अतका पानी खुसर गे, अउ अतका, ये बाबा, मरी गेंव बाबा। रत्ना, ये नदिया ल कइसे पार करंव? ओतकी जुवार बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत देवात रहे मुर्दा। कइसे? वो कोन जनी कब के माटी देवाय रहे। अब पानी उफला के ददा हाड़ के रहे। उफला मरे रहिथे, बने दिखही जी, हाड़ के। अब उफला ओला देखिस बिजली मारत रहय, देखिस कहे लगे, "वाह रतना, मैं मया करथों, तइसने तहूँ मया करथस हो, तब तो डोंगा भेजे हस।" कथे, "तोर आँखी नइ दिखत हे, डोंगा हे, काय हे?" इसे अब का सकता है, वो मुर्दा ऊपर चढ़ गे। हाँ, जे काम में फंस गे ना, त समझ जाओ, ओला कोई चीज नइ दिखाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे काम में फंस जाथे, त ओला नदिया नरवा दिखे, न पहाड़ पर्वत दिखे, न थाना अदालत दिखे, है नी, न कहीं नहीं। ओला केवल अपन काम से मतलब, केवल रतना से मतलब। वह लाश ऊपर बइठ गे, मुर्दा बने दिखही, मरथे ते हे। ये आदमी हर अब्बड़ कीमती हे, मर गे त पाट देनी फूट। अउ दूसरा जीव मन ला देखे, दूसरे करा, कन ओकर काय करे रथे बेचारा। हव। अउ सबले बड़े समस्या त अभी गौ माता मन के साथ में। हव। अभी धनतेरस के दिन में कथा जात रहा, है नी? हव। अउ चार पांच ठन गौ माता ला ट्रक वाला मन धक्का मारे रहे ते अगल बगल परे रहे। धनतेरस के दिन मैं केहेंव, हमन हिंदू, हाँ, हिंदू हिंदू कहत हन, लेकिन वो में दम नहीं है, मैं बता देत हूँ। हाँ, गौ रक्षा हो, गौ सेवा करेंगे, तब पैसा च निकाले बर नारा लगावे ते। एको जगह सेवा होथे, ते गाँव गाँव देख ले, पूरा रोडे में पाबे गौ माता मन। ये अपन जिम्मेदारी नहीं समझ के तो दूसरा ठेका हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर कथन भर अउ करन नहीं। हाँ, हमर कर खुद पाँच छह ठन गौ माता। हाँ, लेकिन वो नहीं आई नहीं के लिए भोजन नहीं पाए हमारे घर। हाँ, बिल्कुल ओला देखत रही, नान चल लइका, अति बड़ लइका हे त ओला थे। अरे, उही हाँ, दिन मैं जाने को दिन ऐसे करे धारी, लेकिन वो नान चल लइका ला कहीं चीज करे भी बांध देते हो। प्रेम हे ते भाई, प्रेम रही तेला हर कोई स्वीकार करथे। बिना प्रेम रीझे नहीं, चाचा। तुलसी नंद किशोर। चाचा। बिना, हाँ, संकल्प ले में काम नहीं आए भैया, कर्म करना पड़ी, कर्म प्रधान। हम कब गौ सेवा ला सत्य मानबो? जब एको ठन गौ माता रोड में नहीं दिखही, तब मानबो हम। हम तो रोज जात हन, रोज गौ माता मन रोडे में बइठे रथे, न ओकर रहे ठिकाना नहीं है, न कोनो ओकर गोसैया नहीं है। ते रखे हस त केवल दूधे दूहे बर रखे हस का? बछड़ा आगे तो गौ माता के बड़ सेवा करे, काबर दूध दिही। अउ दूध बंद होगे ना तो रोड में खेद देथे, जा मरा चाहे बांचा से। त का मतलब हे तोर? अतका संत मन सब संगोष्ठी करत हन, जगह जगह गौ सेवा के नारा लगात हन, गौ सेवा बंद हो, गौ हत्या बंद हो। हाँ, अउ ते हा कोठा नहीं बना सकत हस। तोरे रहे बर ठिकाना नहीं है, गौ माता ल कहाँ राख देबे? त भाई, फोकट के नारा मत लगा ना, सेवा करत हस तब लगा। तोला अधिकार नहीं है फोकट के बोले के अउ जनता ल भरमाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हम इही चीज में भुला गे हन, अउ हमरे हानि होथे, अउ दूसरा मन सब मजाक लेथे, हंसी उड़ाथे दूसरा मन। हमरे मन के भाई, नवरात्रि, जय दुर्गा, जय दुर्गा, दशहरा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा। का मतलब है? 9 दिन के लिए एक दिन में मर्डर कर डालते हैं। दशहरा के दिन होगे, बड़े जान कुकरा ल मार के खात हा, त 9 दिन ले तपस्या करे, तेकर कोनो मतलब निकलिस? हरीश ठाकुर। त मजाक हम ही मन अपन बनात हन भाई, हम हिंदू मन कथन नहीं, त मोला शरम लागथे, अब मैं बता देत हूँ। काबर? वो तो जनता पुलिस लाइन। है नी, नवरात्रि दुर्गा जगह में भीड़ नहीं रहत, अतका भीड़ तो भट्ठी में रहत। अउ हिंदू च मन ला पाबे। हाँ। अउ सरकार बजट बना हे कथे कि छत्तीसगढ़ में जतका शराब बिक्री होथे, कोनो राज्य में नहीं होय कहे। अउ कहा था आदमी मेर लिखा पढ़ी चलन दे। अउ बकचोदी आदमी शासन करना है ना, तब दू दिन मन ला बंद कर दे, आधा आदमी उसमें निपट जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया। अगर सब अतका आदमी हो गए, हाँ, बिना मन के वो चाय पिए नहीं सकते। इधर पहले बोलवा दे, मैं जाऊँ। स्थिति डाउन है। मैं घर जाऊँ। भट्ठी बंद कर दे, आधा गांव का आदमी होगा, बाबा नहीं मानता। इधर पहले बोलवा ना, मैं घर जाऊँ ना। हम साफ बता दो, नशा मतलब व्यस्त है आदमी। बोला नवरात्रि चाहिए, हाँ, दशहरा चाहिए, गणेश चाहिए, रामनवमी चाहिए, हमको दारू चाहिए। चल, थोड़ा लीड लगे, थोड़ा ध्यान दो। पीबो का? और तमाशा में नहीं रहा। कइसे? त कहाँ के हमन हिंदू मन शासन करे सकबो कथा? हमन गुलाम हवन अउ हमेशा रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूसरा घर राज करही, काबर? हमन तो मां सब मंद अउ बॉयलर में मर गए। काला के शासन करही, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सरकार बनात हन, तहूँ उपयोग करत। नहीं, अरे मान ला दे दे तहन। अभी नहीं बोला। अब एक ठन कुकरी धरा तहन ठीक हे। दाई मन एक ठन कुकरा धरा दे। हाँ। ओ मन थपक देथे। कहीं प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सजग कहाँ बनत हन? हमन अपन आप में कमजोर बनत जात हन। हाँ। कइसे? त कम से कम एमे ध्यान दो, अपन जीवन ला बने अउ चला डारत हन, कम से कम हमर आने वाला पीढ़ी बने रहय, लोग लइका कम से कम नशा से बचाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का करम संवार लो, हो गया भजन। मन का करम संवार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, बुरी आदत सुधार के रखना हे, तो बुरी आदत सुधार के तो समझ जा, हाँ, वो जीवन में सुरक्षित हो। कम से कम भविष्य अच्छा बनाना हे, तो नशा से मुक्ति पाओ, गलत काम ला छोड़ो, लइका मन ला अच्छा रस्ता में लेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कारवान बनाओ, पढ़ाओ लिखाओ बढ़िया, शिक्षा ला अच्छा उच्च स्तर में लेगा। हाँ, तब भविष्य सुधर सकथे। हाँ, अब भारत हा, हाँ, उसने में हमन हा गुलाम हो जात हन ना, उसने पूछा चौका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे दादा, सुंदर। ये मानव तन बड़ा उत्तम धन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन मिले हे ते उत्तम तन। अउ दूसरा जीव देखे, कहाँ से यार? ये जीव मर गे त पाट दे, फूंक दे। अउ दूसरा जीव कोनो कर फेंकाय पर रथे का? हे नहीं? हाँ। अभी तीन ठन केस हो गे गरियाबंद जिला में हमार। हेलो। जवान छोकरी मर गे, तेकर लाश ला निकाल दे। पकड़ा के सजा हो। हाँ? महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहा जा रहा। वो टोनहा रिहिसे, उधारी में नहीं रहा, करंगरी में तोड़ दे रहे। धागा, भांचे कहा, 18 कहा, दुआरे कहा, दुआ, ता तो पांचों पांडव पांच दिन बनवान के बाद। हाँ। ता, ये आदमी हाड़ा ऊपर कीमती हे, ये मनसे हाड़ा। इसने मोटरसाइकिल चलात रहिस गा, अउ चलात रहिस, तब एक्सीडेंट हो के गोड़ ह टूट के पट गे। अउ पट के गोड़ टूट के रायपुर ले गिस। दू झन अउ गिस, डॉक्टर ला कथे एक सर्वे सहा, कइसनो करके जोड़ दे। अरे ये तो पूरा कट गया, काटना पड़ेगा, टूट के। अरे बुढ़वा हो जाएगा, कइसनो करके जोड़ दे। भले 1 लाख ऊपर हाल ले लेतिस। अब 1 लाख के नाम सुने तो रायपुर के बाद वो डॉक्टर छत ऊपर चढ़ गे अउ छत ऊपर ले देखिस गा, त एक ठन कुकुर मरे परे रहे दादा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ टांग दे। वो कुकुर ला देखिस तहन डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जाओ, कुकुर के गोड़ ला गोंद के लानो।" जाके ले गोंदिन अउ लानिन, आदमी के हाड़ा में कुकुर के हाड़ा फिट कर दिस। टूटे रहा के नहीं, अउ प्लास्टर कर दिस। एक महीना बाद आना, एक महीना बाद आइस, प्लास्टर ला खोलिस, तब चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले एक महीना के अउ दवाई ले जा, अउ कोई टेंशन होई तबे। एक महीना दवाई खाइस तहन फेर आइस वो मरीज। हेलो। डॉक्टर कथे, "कइसे आए कि?" छोटे अरे आना, हम ही गावत हे अपने अपन। सीढ़िया चढ़था तब पिराथे, मोटरसाइकिल चलाथा तब पिराथे, कमाथा धमाथा तब पिराथे, धुन सुतथा तब पिराथे। वो याद हे डॉक्टर, वो मरीज कथे ना तो छोटे बड़े नहीं होय साहब, न सीढ़िया चढ़थों त नहीं पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नहीं पिराय, न कमाथों धमाथों त नहीं पिराय, न सुतथों त नहीं पिराय। त काबर आय? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने आप टंगा जाथे। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने आप टंगा जाथे। वो डॉक्टर कथे टेबलेट वेबलेट नहीं हे, ते जोड़े के जोड़ दे भैया। अउ कुकुर के हाड़ा हे, वो तो मरत ल टांगथे अगर, हाँ। हे नहीं? ता कुकुर के आदत हो, तुम्हारा तो देवता धाम में नहीं समझे तो लखा ला समझ। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, अरे के भजन। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन। तुलसीदास नहा के आधा रात के गिस त बिजली मारिस ना, त एक ठन सांप ओमे रहय परवा। वाह रतना, कपाट ला खोले झन लागे, डोर बांध दे हस वो कहा। वो सांप के उछिन धर के चघ के, अब बटउवा वाले उतर के अउ रतना वाली सुते रहय, तेकर मुसरिया में जाके बइठ गे। आधा रात में कोनो छीबे त घबरा जाही का? डर्रा गे रतना वाली हा। चोर, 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 चोर। अउ चोर कहे तब तो तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हरों, तोर मार गारी खवाबे का। तब तो रतना वाली कथे, महाराज, ये भरे बरसात में ते कइसे? रतना, हाँ, ते मया करथों, मैं ह कइसे तहूँ मया करथस ओ। तब तो मोर बर डोंगा भेजे, दार दई नइ भेजन। चल तो देखाहूँ कि जाके देखे तो लड़े रहे। मुर्दा हे, ये डोंगा हे, ये बुड़ जातिस नंदिया में तहूँ मर जाते। फाटक डोर लगे रहिस कति ला, वाह, ते डोर बांध दे रे। जाके देखथे तो सांप हे दादा। इतनी देखना हो, सांप निकले हे, देख, देख, बड़े जान सांप। कइसे? ये डोर हे, अगर चाब देतिस तो प्राण निकल जातिस। हमें का जान वो डोर हे, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतना वाली कहे लगे, धिक्कार हे महाराज। ये हाड़ मांस के पूजा म का आसक्त हो गे हो? अगर थोरको प्रेम भगवान में लगाते, त आपके बेड़ा पार हो जातिस। नहीं? बाम्हन घर जनम धरे, संत महात्मा के संगत में रहे, वेद के प्रवक्ता हो। अब एक दिन बर मोला त्यागे नइ सके, मैं तो जीवन भर बर आपके दासी हूँ। मोर माता पिता सौंप दे। अब एक रात बर मोला त्यागे नइ सके, धिक्कार हे आपके प्रेम में। अइसे कहिस तब तो तुलसीदास रो डारिस, रतना, ते मोर गुरु बन गे हो। अउ गुरु बन गे कहिस त रतना वाली रो डारिस, महाराज, नारी कोनो गुरु नइ माने, लेकिन ते गुरु मान ले। ये ते मोर भिक्षा, आज मैं बैराग्य साधन करूँ। तो आधा रात के रतना वाली भिक्षा दे लगे, कोन ला? तुलसीदास ला। तब ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली भिक्षा दे लगे, आधा रात के तुलसीदास महाराज चले लगे कहाँ? यमुना के तीर काशीपुरी बर चले जात हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव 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 हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यमुना धीरे धीरे चले लगे, काशीपुरी पहुंची, काशी घाट में निवास करे तुलसीदास। सीधी कृपा हो गे, रामचरित मानस ल लिख। मैं अबोध कहाँ सकूं महाराज? शिव जी कथे ले हम कृपा कर। शिव जी बताय जाय, लिखत जाय तुलसीदास। 2 साल 26 दिन में रामचरित मानस तैयार हो गे, तो बड़े बड़े पंडित मन कहे लग गे। हाँ, बड़े बड़े पंडित मन कथे, अरे हमर ग्रंथ लिखे तेकर पावर जादा। अब परीक्षा ले ले भाई, त विश्वनाथ मंदिर में रखी रामायण, अउ ग्रंथ मन ला राखी, सब ले तरी में रामायण रहा के ऊपर में आके सुबह, अउ शिव जी दस्तखत कर दे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र 18 पुराण, नौ व्याकरण के रस में भरा। ये रामचरित मानस लिखी तुलसी के नाम के लोग जुड़ गे, है नहीं? तो भगवान के प्रति समर्पण भाव रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे ओकर प्रति समर्पण रखथे, भगवान ओकरे नाम ला आगे बढ़ा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस के लेखक होगे तुलसीदास महाराज, हे नी? वो तो बीत गे, लेकिन आज ओकर नाम ल लेथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल अइसे बना के रखो, त नाम अमर हो जाए रे भाई। हाँ, मरे के बाद में घलो तोला गाली झन दे कोनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहे। एकर रचनाकार बन के महाराज संत कवि तुलसीदास जी, हे नी? भगवान के कृपा होगे शिव जी के, तो रामचरित मानस रचना कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हे हमर आयोजन करता परिवार, वर्मा परिवार ला, श्रीमान राजेश वर्मा जी अउ वासु वर्मा अउ समस्त वर्मा परिवार ला, जे जन्म दिवस के पावन पर्व के कारण सुंदर भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे अउ समस्त साजा निवासी, आसपास से आए हुए श्रोता समाज ला धन्यवाद, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद निवेदन हमर वर्मा परिवार से, आरती जला ले ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो आरती जला के ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपना देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाबा अंग में जानकी माई। बाबा अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरता भाई। चंवर डोलावत भरता भाई। चौथी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मोहनी बाई निषाद 30 रुपया, अरुणी साजा से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नरेश साहू साजा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हरीश ठाकुर पुलिस लाइन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। गुप्ता गुप्तदान 100 रुपया, रोमन पटेल 20 रुपया, श्री बमी 10 रुपया, अमन सिन्हा 10 रुपया, लक्ष्मी साहू जांता से 51 रुपया, रोहित राहुल की ओर से 100 रुपया, गुप्तदान 102 रुपया, टोनू की ओर से 20 रुपया, रुपेश 50 रुपया, बुधन निषाद की ओर से 50 रुपया, शिव कुमार रेंगा से 20 रुपया, कान्हा यादव 20 रुपया, साजा से द्रव्यदान, युवराज 50 रुपया, चंदन सोनी महावेंद्र 50 रुपया। हाँ, मायरा के पापा विद्यापति राजू उर्फ आत्माराम साहू, बैंक ऑफ बड़ौदा, बैंक ऑफ बड़ौदा, साजा 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे। सोहन साहू, हेमलाल साहू 100 रुपया, तेंदूभाटा से 50 रुपये द्रव्यदान अर्पण करे। अश्वनी, स्वर्गीय अश्वनी कुमार, दुर्ग से 50 रुपया, दिलीप साहू, ग्राम ठेकला से 50 रुपया, कमलेश साहू, मुसवाडीह से 50 रुपये द्रव्यदान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, आयोजक समिति वर्मा किराया भंडार साजा, राजेश वर्मा जी, वासु वर्मा के जन्म के उपलक्ष्य में भगवत